भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के पॉपुलरिटी लगातार बढ़ल चलल जाता। वही दौर में अन्य कलाकार बहुत ही पीछा हो गई। तो भोजपुरी इंडस्ट्रीज के एगो बड़ सम्मान के बात बा। एगो कुछ दिन पहले गाना आयल रहे, रात दिया बुता के पिया काका किया। ई गाना बहुत कम दिन में 50 लाख से भी ज्यादा लोग यूट्यूब पर देख चुकल बाड़े और पवन सिंह और आम्रपाली दुबे के जोड़ी के दर्शक काफी पसंद करताड़े। पवन सिंह के फिल्म तबादला के भी दर्शक काफी पसंद करताड़े और सिनेमा घर में काफी देखे खातिर भीड़ होता। वैसे रउरा सबके बता दी कि ऐसे यह लागता कि पवन सिंह अपन दर्शक खातिर ऐसा चाहता बन चुकल बाड़े कि लागता कि पब्लिक उनका के हाथ पर उठा ली। वैसे कितना लोग कहत बाड़े कि पवन सिंह तो गायकी के दुनिया में बादशाह बढ़ले बाड़े, लेकिन अभिनय के दुनिया में भी भोजपुरी के सलमान खान कहल जाले। पवन सिंह के आम्रपाली दुबे के साथ लोग काफी पसंद करता और कहत ताड़े कि आम्रपाली दुबे फिल्म में पवन सिंह के साथ रोल करस। ता आई देखी पवन सिंह आम्रपाली दुबे के साथ कब फिल्म करता। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।